तो नखत बना री छावली है। किसी प्रकार देखो कवि ने कल्पना करी है, कई भीख जी संत स्वर्गवास है, लूणे गांव वाला। नखत बना रे आगे अरदास करे, कई नखत बना रे गुणगान करे और कई बातां बने देखो। नखत नखत मैं करूं और नखत जीव जड़ी। लिख देवो हिरदे मायने, हे मैं बाचूं घड़ी दो घड़ी। हे नखत ने भूल मती भाई रे, सीता ने भूलो मती भाई। अरे, अरे, अरे साचे मन सूं करजो सुमरिया। भूलो मती भाई रे, सीता ने भूलो मती भाई। अरे साचे मन सूं करजो सुमरिया, गुण नखतूजा गाई। अरे साचे मन सूं करजो सुमरिया, गुण नखतूजा गाई। अरे चाकू चिमाण रे बीच में रे, के प्रजापत भाई। अरे चाकू चिमाण रे बीच में अरे प्रजापत भाई रे नखत बना। अरे प्रजापत भाई, अरे नैनी सी मारी दुनिया गमारी, सुन धोरा रे माई नखत ने भूलो मती भाई रे सीता ने। अरे भूलो मती भाई, अरे साचे मन सूं करजो सुमरिया, गुण नखतूजा गाई वीरा मारा। ओ साचे मन सूं करजो सुमरना, गुण नखतूजा गाई। अरे हड़ू रे मान रे आंगणिये में, जद कुंभ कलश थरपाई। ओ हड़ू रे मान रे आंगणिये में जद, अरे दीप कलश थरपई रे नखत बना। अरे कुंभ कलश थरपई, अरे सिर पर सोनो भड़कियो ज्यारी जगदम्ब मोटी माई बीरा म्हारा। ओ सिर पर सोनो भड़कियो जगदम्ब मोटी माई रे नखत ने फूलमती रे म्हारी रे सीता ने। अरे फूलमती म्हारी, अरे साचे मन सूं करजो सुमरना, कुण नखत राखाई बीरा म्हारा। साचे मन से करजो सुमरना, कुण नखत राखाई। दादा कई कई मोथा मूछ मरोड़े, कई एक मद रे माई। ओ कई कई मोथा मूछ मरोड़े, अरे कई एक मद रे माई रे नखत बना। अरे कई एक मद रे माई, अरे डोफा डोफा डूब मरेला, पापी पर जाई बीरा म्हारा। ओ डोफा डोफा डूब मरेला, अरे पापी पर जाई नखत ने फूलमती भाई रे सीता ने रे फूलमती भाई। साचे मन सूं करजो सुमरना, कुण नखत राखाई बीरा म्हारा। साचे मन करजो सुमरना, कुण नखत राखाई। हाँ भाई शंकर। जियो भाई जियो। अरे परभाता रो परचो दीनो जद, दुनिया लाय भोळाई। ओ परभाता रो परचो दीनो जद, अरे कन्या लाय भोळायो नखत बना। यो भाई। अरे कन्या लाय भोळाई। अरे कर रे बीनती, भीखो बोले शंख सीप रे माई। कर रे बीनती, भीखो बोले दादा शंख सीप रे माई नखत ने रे फूलमती। भाई रे। बोलो सिद्ध श्री नखत बना की, बोलिए भभूता सिद्ध महादेव की, गुरु निरंजन नाथ बाबे की। जय हो, जय हो। कवि ने बड़ी अच्छी कल्पना करी है, नखत ने भूल मती मेरा भाई, अरे साचे मन से करो सुमरना तो गुण नखत उरा गाई। संसार रे मायने आत्मा में, सही आत्मा में बात होणी जरूरी है। आ नखत बना री एक चमत्कारिक परचो है। चाखू चिमाणे रे कने प्रजापतों रे घरे एक छोटी सी एक कन्या ही, लड़की, जिकी कठी सूने धोरा रे मायने बाछड़िया चरावण वास्ते गेवड़ी होती। अर बा कन्या है जिकी आंधी मेह आया नी जण मार्ग भूल गई, ढाणी आलो दूसरो मार्ग होतो नी जिको आंधी मेह रे मायने, अंधारे रे मायने वो मार्ग है जिको बाई बा छोटी कन्या ही नी जिको ले लियो। अब ढाणी आलो मार्ग छूट गयो, दूसरो मार्ग माथे बा बाई हूने धोरा रे मायने फिरणी हरू होगी। बी टेम रे मायने नखत बना रो और दादे भभूता सिद्ध रो एक ऐसो परचो होयो है बी धरती रे मायने। चाखू चिमाणे रे बीच में रे प्रजापति के भाई, नैनी सी ज्यारी किन्या गमगी तो सूने धोरा रे माई। नखत ने भूल मती मेरा भाई, साचे मन से करे सुमरना तो गुण नखत उरा गाई। तो सगळे देवता ने क्योंकि एड़ो काम हुवे जणे याद तो करे ही, भोमिया जी महाराज ने याद करे, बालाजी महाराज ने याद करे, माता जी ने याद करे, लेकिन कलजुग रे मायने नखत बना रो एक चावो है सदा। अर जिको चावना राखपणो री सेवा करे नी, जिकरी सेवा सफल होवे, चावना राखपणो री नखत बना री कीर्ति करे नी, जिकरी सेवा सफल होवे। हनुमान रे आंगणिये में रे कुंभ कलश थरपाई। हनुमान जी रे नांव रा प्रजापत होता, जिकरे घरे नखत बना रो पाठ लाग्यो और कलश थरपियो। आज मोहन जी है स्वरूप सराला धाम आला नखत बना रो कलश थरपियो। उसी प्रकार विधि विधान हूँ नखत बना रो पाठ लगायो, विधि विधान हूँ नखत बना री जोत करी और विधि और विधान हूँ नखत बना री कीर्ति करी। तो पांच छावले नखत बना रो होण लागा। बी टेम रे मायने भगतों ने चेतना हुवे नखत बना री। हनुमान रे आंगणिये में कुंभ कलश थरपाई, सिर पर सोनो भळकियो ज्यारी जगदम्ब मोटी माई। माँ जगदम्बा रो इष्ट होया करतो बी घर रे मायने। तो माँ जगदम्बा ने याद करी, हे माँ कुल देवी, क्योंकि कुली देवी मोटी है, कुली देवी मोटी है। अर मियाँ माँ तो माँ ही हुवे, धरती है तो माँ है, गऊ है तो माँ है, और जन्म देवण आली है तो माँ है, क्योंकि जन्म देवण आली माँ मोटी है। बा गीले में हुवे, औलाद ने हूके में हाणे, भाई ना, मारे लाले रे की ना हो जावे। हाँ, थारे लाले रे की को होवे नी। अर माँ ने बेटो प्यारो लागे, चाहे भले भोळो होवे, चाहे स्याणो होवे, चाहे तार ज्यादा होशियार होवे, पण माँ ने बेटो प्यारो लागे। माँ कदी आपरे बेटे ने इयो को कहे नी कि ओ की काम रो को ना, नी अर्थ रो नी तो माँ भी बेटे ने इयो कहे ना भाई, मारे लाले रो होड करे। हाँ, कार कांड करे भाई, थारे लाले री होड। तो माँ मोटी होया करे, माँ के या मुंडो भरी जाए सदा, माँ री ममता एक अलग है। माँ और बाप प्रथम गुरु होया करे, मनुष्य जीवन रे मायने प्रथम गुरु होवे जका माता पिता ही होया करे। लेकिन माँ रो फर्ज है जको बेटो जी ले चाहे कितने हात जन्म रे मायने जन्म ले ले, नी तो माँ बाप रो फर्ज को उतरे नी। कलयुग है, कलयुग रे मायने सबूं पहली माता पिता री सेवा है। प्रथम गुरु माता पिता है। माँ बाप री सेवा घर रे मायने होवे है तो 68 तीर्थ धाम है जिका विराजमान है। और माँ बाप मोचे में बिलके तो वो बेटो कठी हरिद्वार, काशी, ऋषि, मथुरा गेवड़ो है नी तो वो तीर्थ नावण करियो और ना करियो। हाँ, सब पहली हर मनुष्य रे, हर जीव रे, और मनुष्य जीवन में जिको आयो जिके प्रथम पूजनीय माता पिता है। माँ बाप री सेवा जरूर करनी है। जिण घर रे मायने माता पिता री सेवा होवे सजना, वो घर तीर्थ समान होवे। बठे भगवान ब्रह्मा, विष्णु, महेश, देवी, देवता सगला ही बठे बिराजे। अर माँ बाप हांका में हास लेवे, बिलके बेटा रोटी दे, बेटो ई कान हुणे, ई कान तरनाट करती काढ दे। बे बहुत बेटा है जिका धरती रे ऊपर रेवे नी, जिते अन्न अन्न करता ही फिरे, क्योंकि बा माता पिता री आत्मा री दुराशीष लाग जावे। और माता पिता रो आशीर्वाद मिल जावे तो आशा है जिकी अमर धन होया करे। तार जी के बात करो, आशीर्वाद अमर धन होया करे। आशीर्वाद दे दे तो बेटो चाहे कितो ही है नी तो ही वो बेड़ा पार है बीरा। दुराशीष वो दे दे नी जण कितो ही धन होवे नी तो माँ बाप रे भी दुराशीष वो जातो रेवे हगलो ही। हाँ, माँ बाप सबूं पहली बेटे रे पूजनीय होया करे। तो माँ ने याद करे बी टेम रे मायने कई सभा रे मायने बैठा, जण कवि कल्पना करी है कि दादा कई कई मोथा मूछ मरोड़े रे कई के मद रे माई, डोफा डोफा डूब मरेला तो पापी परले जाई। नखत ने भूल मती मेरा भाई, साचे मन से सिमरन कर ले तो गुण नखतू रा गाई। कवि ने बड़ी अच्छी बात लिखी है सना। और कदई नखत बना रे आगे कोई अहंकार ना करिया ना, घमंड ना करिया ना, कदई टेंगारी ना करिया ना, जोड़ी दे जण तो हाथ जोड़ दिया और 2 और 5 किलो रो माथो है जिको निवा दिया के हे बना थे भली करिया, क्योंकि निवण बड़ी संसार में नहीं निवे सो नीच, निवे नदी रो बूदलो वो रेवे नदी के बीचों ही बीच। निवण बड़ी है संसार में, निवे नी जिको बेड़ा पार हुए, और जिको निवण नहीं करे नी, करड़ो लकड़ ओड़ो बैठो रहे, ना तो हाथ जोड़े ना माथो टेके। तो भगवान ने वो 5 हेर रो माथो दियो है सना, 75,000 रो नाक है, मॉडल ओ है आपां कने। धणी रे आगे नाक को लीकटे करे, और धणी ने तन मन ऊं याद करे तो बिल जरूर नखत बना भी भगतों रो हेलो सुणे। छावली रे अंत रे मायने स्वर्गवास भीखाराम जी नाई लूणे गांव रा, जिका ने नखत बना री प्रथम सेवा मिल्योड़ी है, बाने धूणे री चादर है, जिकी धूणे में प्रगटपणी मिली। बा चादर आज भी लूणे गांव रे मायने मौजूद है सजना। परभात रो परचो दीनो, जद किनिया लाय भोळाई। नखत बना रो नाम ले पणो और प्रजापता याद करिया के हे धणी, सुणिया है के नखत बना रा परचा तकड़ा है और नखत बना देवता तकड़ा है। जे अगर आज म्हारे भोले भगतों रो हेलो सुण ले, प्रजापत वंश री लाज राख दे। और परभात 4 बजे जोत हुवे जिको पहली आ किनिया आज ये घरे, जण वाकई नखत बना ने मान जाऊं। तो वाकई सजना नखत बना उण भोले भगतों री अरदास सुणी, क्योंकि भगवान ने देवता मिलिया नी जिका ने भोला ने मिलिया, होशियारा ने को मिलिया नी। शास्त्र उठार देख लो, चाहे पुराण पढ़ पढ़ और देख लियो, भगवान है और देवी देवता है तो हमेशा भोले भगतों ने मिलिया। धुर जी महाराज भोला होता, भगवान रा सेंद रूप दर्शन होया। पेलाद जी महाराज भोला होता, बचपन रे मायने भगवान री भक्ति में लाग गया, जण भगवान रा सेंद रूप दर्शन होया। और भगवान भी भगत रे कारणे हिरण्यकश्यप रो वध करियो। तो हिरण्यकश्यप होतो जिको ब्रह्मा जी महाराज री भक्ति करी, बड़ी ज्ञान की बात है। ब्रह्मा जी महाराज री भक्ति करी, जण ब्रह्मा जी महाराज प्रसन्न होया और हिरण्यकश्यप ने कह्यो, बोल भाई मांग। कह्यो, महाराज मांगू तो कांई, बाकी तो सब ठाठ है, नगरी पूरी म्हारो ही नाम लेवे बैठा बैठा। राम राम ने छोड़ दियो और हिरणाकुश हिरणाकुश करनो हरू कर दियो, क्योंकि इसी गांव का चौधरी, इसी गांव में रहना, ऊंट बिलाई लेगी तो हांजी हांजी कहना। तो मन में विचार करियो के भाई जे अगर प्रहलाद जी महाराज के भगवान रे नाम रे मायने, राम राम रे मायने इतनी करामात है तो भगवान ने बिल जरूर आवणो पड़ी। तो हिरण्यकश्यप वरदान मांग्यो भगवान ब्रह्मा जी करूं। कह्यो महाराज म्हारा वचन के वचन पक्का, ले बोल मांग। कह्यो महाराज म्हारी मौत है नी जी, हूं कहूं नी ज्यां आवणी चाहिए, थे देवो ज्यां मौत को लूं नी। तो थारी कांई इच्छा है? के बोल म्हारी इच्छा आ है कि दिन मरूं कोई रात मरूं, घाव मरूं कोई गोबे मरूं, ताव मरूं कोई तप मरूं, शस्त्र मरूं कोई पाती मरूं, दिन मरूं कोई रात मरूं, घर में मरूं कोई बाहर मरूं, और महीना मरूं कोई मास मरूं। जण भगवान ब्रह्मा जी मन में विचार करियो रे, वरदान तो बड़ो मौके मांग्यो है, बाकी अब करां कांई, ओ दुष्ट है। और अण राम राम रो नाम छपा दियो और आप रो नाम है जिको बठे चला दियो। तो प्रजा ही जिकी सगळी भी प्रजा रे बठे रेवता नी जिका सगळा ही हिरणाकुश, हिरणाकुश करिया करता। तो भगवान मन में विचार करियो, ठीक है भाई, तेरा वचन है जिका पक्का है। अब सजनों, प्रहलाद जी महाराज हिरण्यकश्यप रे घर रे मायने एक भगवान रा भक्त हो जावे, क्योंकि भला रे बुरा होत है, बिगड़ जात है वंश। हिरण्यकुश रे प्रहलाद जण उग्रसेन रे कंस। हिरण्यकश्यप हो जिको राम राम को करण दे तो नगरी रे मायने अर बीं रे घर रे मायने प्रहलाद जैड़ा भगत पैदा हो जावे। तो प्रहलाद जी महाराज राम राम, राम राम, राम राम करणो हरू करियो। हिरण्यकश्यप मन में विचार करियो रे, अब करां काई, ओ तो घरे ही हो गयो। आपां नगरी ने मना करां राम राम करने वास्ते। अर ओ आपां रे घरे ही हो गयो, जणे बीने समझाया प्रहलाद जी महाराज ने, छोटा होता और समझाया, भई टाबर है, समझाया समझ जाई, भोला है। जणे कई दिन तो हिरण्यकश्यप प्रहलाद जी महाराज ने समझाया, पण ओ राम रंग है, और राम रंग हरेक रे लाग जावे नी, जणे बस रो सौदो कोनी, उतरे कोनी, रंग बड़ो पक्को है। तो प्रहलाद जी महाराज वो नाम नहीं छोड़े, आखिरी रे मायने हिरण्यकश्यप ने क्रोध आ जावे और प्रहलाद जी महाराज रे वास्ते दुख देणो हो सो दे दियो, ताता थंबा नी जिका तपा दिया। और तातो थंबो लाल सुरंग कर पणो और प्रहलाद जी महाराज ने बीं थंबे रे मायने बाथ पकड़ावे, बीं टेम रे मायने कह्यो, बेटा मान जा, अजे ताई ओ नाम छोड़ देगा नहीं, चाहे कुछ भी हो जाए, मरूं चाहे मारूं, राम राम को छोड़ूं। अर वाकई जग में सुंदर है दो नाम, कृष्ण कहो चाहे राम, दो फूटरा नाम है। अब जिकी टेम रे मायने प्रहलाद जी महाराज ने वो थंबो तपा पणो और वो थंबो बाथां भरावण वास्ते हिरण्यकश्यप विचार करियो तो प्रहलाद जी महाराज बीं थंबे रे कानी देखियो नी, जण कीड़ी रो नाल होतो नी जिको नीचो उतरतो बीं थंबे थंबे। प्रहलाद जी महाराज ने ज्ञान हो गयो कि ई कीड़ियां रे कीं को है नी, आपां रे काई बिगड़े है। भगवान राम रो नाम ले पणो बीं थंबे रे मायने बाथ भरी। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। राम राम कर पणो थंबे रे मायने बाथ भरी, हिरण्यकश्यप देखतो ही रह गयो। और प्रहलाद जी महाराज हो जिको बारे काई कोई नी, क्योंकि जाको राखे साइयां तो मार सके ना कोई, बाल ना बांका कर सके चाहे सब जुग बैरी होय। जिकां ने भगवान मारे नी बांने बचावण आलो कोई नहीं है, और जिकां ने भगवान तार जी मार दे नी बांने बचावण आलो कोई नहीं है, और जिकां ने भगवान बचा दे बांने मारण आलो कोई नहीं है। अब जिकी टेम रे मायने भगवान मन में विचार करियो रे हमें मौको है, अब दुष्टी मरे तो अब मौको है, नहीं तो कोई मौको नहीं। तो भगवान ने खुद ने नरसिंह अवतार धारण करनो पड़ियो। जण पीठ होती नी जिकी तो लारूं नर री बणाई, यानी आदमी री, और मुंडो आगे हूं शेर रो बणायो, जण नाम राख्यो नरसिंह अवतार। अब हिरण्यकश्यप हो जिको वो रूप देख्यो नी जण बठूं पांच पगलिया दौड़ना शुरू होया। तो आगे हिरण्यकश्यप लारे भगवान थलगट रे पीछे जावता गुद्दी पकड़ी के ठहर भाई, जावे कठे दुष्टी, हमें तो मौको आयो है। तो बीं टेम रे मायने बतावे है कवि लोग के ना तो दिन होती ना कोई रात होती। भगवान नरसिंह अवतार धारण करियो नी और हिरण्यकुश रो वध करियो। जणे हिरण्यकश्यप ने थलगट रे माथे जावता पकड़ियो और छाती माथे दे गोडो और नखां ऊं चीरियो। जण कह्यो, भाई देख ले, शस्त्र है के पाती? के ना महाराज, शस्त्र है न कोई पाती। दिन है न के रात? के ना तो दिन है ना कोई रात है। चिलको मिलको दिन होतो। घाव है घोबो? के ना तो घाव है न कोई घोबो है, दो फाड़ा होई है। ताव है के तप? के ना तो ताव है ना कोई तप है। तो देख ले, घर में है कि बारे? के ना तो घरे हूँ ना कोई बारे हूँ, थलगट रे अध बिचाले हूँ। तो महीना है कि मास? के ना तो महीना है ना कोई मास है। जणे 13 मासिया बणाया, तेरुंडी इदक मासो। भगवान 12 महीना ने हटाया और 13वों महीनो बणायो, जण कणी हावण दो हो जावे, कणी भादवा दो हो जावे, कणी आसोज दो हो जावे। हाँ, लेकिन भगवान बे हिरण्यकश्यप रो वध करियो, सगळी बातां याद अणाई के थारा वरदान है, देख ले, म्हारा कीं कोनी, थारा मांगोड़ा है। अब ना तो तू दिन है, ना कोई रात है, ना कोई घर में है, ना कोई बारे है, ना कोई महीना है, ना कोई मास है। इदक मासो जिके साल रे मायने आवे, बीं टेम रे मायने धरती रे माथे कोई न कोई विघ्न होवे। 13 महीना होय नी, जिकी टेम रे मायने धरती रे माथे कोई न कोई विघ्न होणी जरूरी है। आ शास्त्र री बात है बिल्कुल। तो भगवान खुद आज का नरसिंह अवतार धारण करियो, प्रहलाद भगत ने उबारियो, हिरण्यकश्यप रो वध करियो। जद आज प्रहलाद भगत रो नाम संसार रे मायने सगळो अजर और अमर होयो है। आज प्रहलाद भगत अटल है, जिका भक्ति करे ने बे भगवान ने हमेशा प्यारा होवे। बोलिए भगत और भगवान की। परभाता रो परचो दीनो, जद किन्या लाय भोळाई, कर बिनती भीखो बोले दादा शंख सीप रे माई। नखत ने भूल मती मेरा भाई, साचे मन सूं करे सुमरना तो गुण नखत रा गाई। बोलिए भगत और भगवान की, बोलिए धुणे रे श्याम की।